नमस्कार, जय जोहार संगवारी हो। अभी तीजा पोरा के तिहार चलत हे, अउ ये तीजा पोरा के तिहार म हमर जो दीदी मन हे, ओ मन ह सुग्घर काली उपास रिसे, परन दिन करू भात खाए रिसे, अउ आज फरहार करत हे। तो आज के वीडियो म आप मन देखत हो तीजा के जोन फरहार हे ओला। संगवारी हो, ये जौन हमर छत्तीसगढ़ म तीजा उपास के बाद फरहार के रोटी बनथे, वो रोटी मन हे, देख सकत हो, ठेठरी हे, कटवा हे, कतरा हे, अउ ये नमकीन हे। एला काय कथे दीदी? खस्ता। खस्ता, सबसे सस्ता खस्ता। हमर तिजहारिन दीदी ह पूजा करे बर सब रोटी पीठा हे। ए डहन आगी हूम हे, दिया हे, नंदी महाराज हे, दूध हे, पानी हे, पूरा तैयारी हे। अभी आठे गोकुल समय बनाए रिस लइका मन अलवा जलवा, ते मन हरे संगवारी हो। ये डोंगा हे, मछरी हे। ये जो तिजहारिन हमर दीदी हे, वो घी के दिया जला डरे हे, अगरबत्ती जलात हे, हूम जग दे के तैयारी चलत हे। सुंदर भगवान बर फूल, हूम, दिया, अगरबत्ती, रोटी। हमर छत्तीसगढ़ के परंपरा संस्कृति ला सहेजत बछर भर म उपास के अइसन तीजा के बेरा आथे, अउ ओकर संगे संग हमरो असन मन ला रोटी पीठा खाए के आनंद आ जाथे। रोटी में देख सकत हो, कतरा हे, खस्ता हे, कटवा हे, ठेठरी हे। भी हूम। तीजा उपास में जब तीजा उपास के जेन फरहार करथे संगवारी हो, तीजा बर लाने जैसे लुगरा रहिथे, अपन शक्ति अनुसार तेला पहिर के जेन तीजा के उपास हे ओला फरहार करथे। अलवा जलवा जुन्ना हमर माटी के घर हे संगवारी हो, नवा ओढ़ारऊ बनाहन प्रधानमंत्री आवास वाला, ना दीदी? चौरा में तुलसी माता के पूजा होवत हे, रोटी पीठा फूल अगरबत्ती सब। ठेठरी, खुरमी, कटवा। हाँ। साल भर में तीजा पोरा आथन, एक लोटा पानी ह सदा दिन चले, हलवा जलवा लुगरा चलथे। अब सदा दिन इसने चले संगवारी हो। एक दिन आए हन, कर बिहान दिन करू भात खाहन। आज उपास हन संगवारी हो, फरहार करे हन, अभी पूजा करत हन, फरहार नहीं करे हन। तो संगवारी हो, हे हमर दीदी, जेन हा उपास रहिसे, और उपास, पहली करू भात खाइस, अगले दिन उपास रहिसे, और आज फरहार करत हे। देख सकत हो, रोटी म बढ़िया कतरा, ठेठरी, कटवा अउ खस्ता हे सस्ता में। ये जोन दीदी हे, बहिनी मन हे, एमन उपास रहिथे, एकर उपास ला शंकर भगवान के जेन पूजा पाठ हे, ओकर संग म फरहार करथे, अपन उपास ला तोड़थे, कहे जाए। बछर भर म अइसन दिन आथे, जेन मइके में, मइके के जेन सुरता रहिथे, मइके के जेन मया रहिथे, वो अनमोल रहिथे संगवारी हो। एला लुगरा ओनहा पइसा कौड़ी से नइ तौले जा सके। ये एक भाव ए, एक बेरा ए मया दुलार बनाए के। हमर छत्तीसगढ़ म ये सुग्घर परंपरा चले आथे। आपो मन घर आप मन के दीदी या बहिनी बेटी मन आए रहिस होही तीजा, तो जरूर कमेंट करके बताहू कि कइसे लगिस। अउ संगे संग ठेठरी खुरमी अउ कतरा होही त मोर करा भेजहू। अब्बड़ शौक हे मोला ये सब चीज खाए के। आप सब ला तीजा तिहार के हार्दिक बधाई, शुभकामना, अउ हमर दीदी अउ हमर डाहर ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।